तनका मेन वाला के टोन कर दियो भैया कहे के भाव गो पहले एगो गीत हमनी के जाता ओकरा बाद कथा कहानी एगो हमनी के चाचा जी पहले कहे के दशरथ मोहन गाइए और भैया हमर सती सुलोचना और सती दोहन के कथा चालू कइले बानी एहे के आगे बढ़ाया जाए कि आप कहिएगा सो होगा दोनों एक के बात हो कहे के भैया भालो कर खड़ा हो जा बाबू आहा अरविंद भाई बाप महतारी के प्यार दुलार अहो भाग बेटा के होला तब मिलेला ओहे बाप महतारी जब चल जाली भैया तो दुनिया में कुछ हो ना मिलता काहे जे चीज हमनी के सनातन बा उस सनातन के लोग जोगा के रखे गीत के भाव कि माई के ममता के कतना बखान करी स्वर्ग से सुंदर स्थान हो माई के माइए हंसाबेली माइए रोआबेली अरे दूधवा पियावेली सथन लगाई ए भाई जितना हमनी के गार्जियन लोग बैठल बानी शादा जी 4 गो लड़का के माई बाप पोस के सयान को देता चलो हमने जब प्रकाश बाबू ऊंची निवासी हजारों हजार पुरस्कार दिले बानी माई की कृपा रहो खजाना भरल हो भाई अरविंद बाबू 4 गो लड़का के बाप महतारी पोस के जवान को देता है एगो बाप माई के 4 गो बेटा चारों के 4 विचार बा बुढ़वा बुढ़िया काह कटैया कैसन तकदीर हमार लेकिन कहे के भैया भाबा कि 4 गो के पोस देली मैया रे मोरी मैया रे आज हमने के स्मृति शेष में रजिया देवी बानी जसिया देवी माता इस संसार के छोड़ के चल गई लेकिन पोसल भैया बेटा बेटी पर परिवार भरल बा अवध बाबू कहे के बा कि 4 गो के पोस देली अरे दूधवा पियाई मास्टर साहेब महतारी के बलिहारी कही धरती पर कोई योद्धा है तो माता से बढ़ के कोई नहीं भैया कि 4 गो के पोस देली अरे दूधवा पियाई 4 गो से पेट नाही भरे एगो माई 4 गो से पेट नाही भरे एगो माई के 4 गो के पोस देली ए मैया रे मोरी मैया 4 गो के पोस देली 4 गो के पोस देली दूधवा पियाई 4 गो लड़का के बाप मतारी जवान को दिला दूध पिया के प्याज बुढ़ारी के सहारा बनी है मास्टर लेकिन वो बेटा जब को बेटा हो जाता माई के झोरझरा सुखता कि 4 गो से पेट नहीं भर बाप माई 4 गो से पेट नहीं भर एगो माई के
उच्च निवासी हजारों हजार पुरस्कार दिल बने कहे के बाद कहता ए मनोज भाई गीत के भाव जबल माई पूछे अपना बेटा के दुलार के जबल माई पूछे अपना बेटा के दुलार के खैले बार बाबू की होय भूखल बार प्यार खैले बार बाबू की होय भूखल बार प्यार से भीजले है सूत जाली ए मैया रे मोरी मैया रे अरविंद भैया माई के माघ के महीना में अगर लड़का अछड़ा में पेशाब कर देला तो भीजल साड़ी पहन के रात भर माई काट लेली लेकिन अपना बाबू के सुखल कपड़ा पहनावत तारी भैया आहा भीजले है रह जाली भीजले है रह जाली सुखल ओढ़ाई भीजले रह जाली सुखल ओढ़ाई त चार गो से पेट नाही भरे एगो माई चार गो से पेट नाही भरे एगो माई के लास्ट भाव में कहे के बाद अचरा ओढ़ा के माई दूधवा पियावली अचरा ओढ़ा के माई दूधवा पियावली देख भैया अरविंद सिंह जी उर्फ भोला सिंह हमने के पूर्व सरपंच साहब के तरफ से 500 पुरस्कार मंगल कामना अधिकार बा माता जी का आत्मा शांति रहो मालिक सर जी की बात गीत के भावा ए भैया अचरा ओढ़ा के माई दूधवा पियावली अचरा ओढ़ा के माई दूधवा पियावली गोदी में खेला के आप बाबू के सुतवली बाबू के सुतवली आहा गोदी में सुता के अपन बाबू के सुतवली गोदी में खेला के अपन बाबू के सुतवली चले हमने के इंदिरा देवी सरपंच साहब रहीमापुर
1000 एक पुरस्कार दे वाले मालिक करो खजाना भरल हो बारी फुलबारी हो गीत का भावा ए भाई अच्छा रहा के माई तू दवा पियवली गोद में खेला के अपना बाबू के सुतवली गोदी में खेला के अपना आर बाबू के सुतवली आहे भाई अचरा उड़ा के माई गीत के भावा कहेला रकीस याद ए मैया रे चले हमने के जा भैया ओटीटी निवासी हजारों हजार पुरस्कार बा कहेला रकीस यापन माइक किया गाई माई के गीत में जो ममता हो माई के जो ममता हो भैया कुछ बोले के बड़ा कि कहेला रकीस यापन अरे माई गीतिया गाई चार गो से पेट नहीं चल के बाद तब भरे ये गो माई चार गो से पेट नहीं भरे ये गो बढ़िया अब बताइए भैया कथा भाई साहब का हूँ आगे बढ़ाया जाए कि आपको ऐसे बढ़ाया जाए